बस खाती झील में खाना लेके दौड़े रेस में, बस खाती झील में खाना लेके दौड़े रेस में। कैदी के हाल भइल आके विदेश में, कैदी के हाल भइल आके विदेश में। शुगर प्रेशर बढ़ल दर्द नस नस में, शुगर प्रेशर बढ़ल दर्द नस नस में। कैदी के हाल भइल गाना मिक्सिंग कराने के लिए सम्राट करुण यादव राधापुर। कैदी के हाल भइल आके विदेश में। बाजार ऑपरेटर रमेश कुमार यादव जिला सारा ठाकुर। मोबाइल नंबर 98 61 62 17। मुदीर हो सरिया पलाई ताबुक लिखल तकदीर हो। राती खानी 19 दिन में चमचा मुदीर हो सरिया पलाई ताबुक लिखल तकदीर हो। आवे ले याद में हरी दुल्हन के भेष में, आवे ले याद में हरी दुल्हन के भेष में। कैदी के दासा भइल आके विदेश में, कैदी के दासा भइल आके विदेश में। गाना मिक्सिंग कराने के लिए सम्राट करुण यादव राधापुर। यादव मोबाइल नंबर 9824840115। रोजे अंडा खबूस हो में आके केहू लगावे खुश हो। ड्यूटी करावे रोजे अंडा खबूस हो। पखेव नियन खाना मिले हवा के मेस में, पखेव नियन खाना मिले हवा के मेस में। कैदी के दासा भइल आके विदेश में, कैदी के दासा भइल आके विदेश में। ओटी हाजरी काटे फोड़ा मन मान मानी, खटते पसीना में बहे सगरो जवानी। ओटी हाजरी काटे फोड़ा मन मान मानी, खटते पसीना में बहे सगरो जवानी।
सुरेश राज बीने फसले अरब देश में, सुरेश राज बीने फसले अरब देश में, कैदी के दास